मोला हगे खाथे किथस। अउ ते मोला चड्डी चुराथे किथस। ते पहले कहे, ते पहले कहे। रोगहा एको दिन नहा नहीं, रोज नहा करना रे। कैसन घमोरी मन सभा गए। ए मेर ला खजवा दो। ए मेर ला? हाँ। हाँ, ले खजवा। ये तो हाथ के नीचे में। ले, ले। हाँ। तभो ले बेटा, रोज नहाए कर रे, एकदम घमोरी हो गए। कहीं कुछ बीमारी हो जाही, पैरालाइज कथे त इसने हो जाही त। नहाए कर रोज, हाँ? हाँ। हाँ, अउ नहीं नहाबे त? मारबे का कर? ऐसे मारहूँ बेटा। हाँ, हाँ। हाँ। कहाँ हो वो बुधियारिन? ए बुधियारिन, वो। कोन रे हाथ पारत हे? कोनो हवो वो? भागा है मेरा फ्रेंड। ते जा तो हट, मोर दुख गई हे आगे में तानी। यहाँ धोखा है कोतिया। हाँ, ले आत हूँ। बैठ, बैठ, बैठ। इतका दिन मा आहस या, अतेक दिन ले एको दिन नहीं सोरी आहस। ओला छोड़ बहिनी, ते का करत ह तेन ला बता। मैं का करहूँ यार, ये देख खजवात रहे हूँ। काला वो? अरे वो हमर घर टूरा के ना नानचुन के पीठ में एकदम घमोरी हो गए यार, तो वही ला खजवात रहे हैं। अई, त इसने नहीं कहा वो? तो उसने तो कहे होगा, तिही आने ताने समझ गए, त मैं यहाँ काय कर डरा यार? अउ ये सुने हे बहिनी? काला या? फलाना घर टूरी हा, वह कॉलेज में फर्स्ट आ हे किथे। अच्छा। सही में या? त? हम इस महिला मन तो आगे के बढ़ सकथन, हाँ? वो पुरुष मन ल कहिबे, वो मछरी पकड़ाई, नहीं तो कहीं कोकड़ा धराई, वो कहीं, कहीं वो मन ह एकदम उहिच मन में ध्यान लगा दे रहिथे, वो मन ह तो काला आगे बढ़ जही। सही कहत हस बहिनी, फेर उहू काय आगे बढ़ही, ये बने खुल के पादन तक नहीं सकन हमन। सही पकड़े हैं। हाँ यार, कहे बर तो तहूँ सही कहत हस। कोनो हवे थोड़ी बहिनी घर में तुम्हार? काबर या? एकरे सेती कहत रहूं बहिनी। वाह दीदी, वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी, वाह दीदी। दीदी, दीदी। काला खा ले हे किसबिन हे, एकदम बस्सा गे। वैसे ये सब चीज ला छोड़, अउ बताता है। अब मैं काला बताऊं भाई, वो काली जो आ रही तेन कुतिया मोला रोज नगद मारथे। मत रो बहिनी, मत रो। अउ तोर का हाल चाल हे वो? हमरो घर के कुतिया उसने ताय बहिनी, अभी बेरा ल देख ले, वो अभी सो के नहीं उठे। चिक्कन बूता का काम ला मिही ह करत रहिथे। हाँ? अउ आ हे तब के मोला कहीं खाए ल मिले, पिए ल मिले चैन से। वो ह एदे रांध के रख दे रहे हंव, अउ वो आही, अउ खाही, अउ हागही, अउ फेर हागेल नहीं, मतलब फेर खाही, अउ फेर सो जाथे। अइसने च बहिनी ओकर ह। त भाई के बहिनी, तुहरो घर हगईच खवई चलत तइसे लगथे। हाँ बहिनी, उसने चलत अभी काला बता दे। त ते ओला कहीं नहीं कहस बहिनी? वाह, कहीं नहीं कहूँ मैं ओला। खूब मारथों। एक दिन तो ना कोटना में बोझ बोझ के मारे रहूं बहिनी। ऐसे जब बोले रहूं नहीं, ओकर बाद ऐसे उठा के देखो ना, पूरा नाक पले से मत बहा के रहा यार। ओकर बाद एक दिन जब ना वो सेप्टिक में पहुंचा रहूं ना, सेप्टिक मार से मुड़ी लग से मारे रहा। अब कुतिया है ना तो मोला मारे लड़त रहा है। अब मारत मारत नहीं कहा मैं बोला, ऐसे मारे नहीं मुक्का ऐसे, ऐसे हमर घर बहू अच्छा हे गा, ओला मैं आज तक के नहीं मारे हाँ। अउ मस्त ना बेचारी हो, वो ह मोर हाथ गोड़ ला दबाथे, अउ मैं ह ओकर हाथ गोड़ ला दबाथों। एकदम मस्त हन हमन ह, मतलब ना हमन ला, ओला मोर बेटी हे कबे, अउ वो ह मोला माँ कथे, ऐसे हे। अच्छा, ते मोला देखे त फिर तोर चाड़ी चुगली बंद हो गे। ओतरा टाइम ले ते मोला बखानत रहेस। कुतिया नहीं तो। मोला कुतिया कहेस रे लंपट? ते कुतिया। मोला कुतिया कहेस? ते कुतिया। ते कुतिया, ते कुतिया, ते कुतिया। ते कुतिया, ते कुतिया, ते कुतिया। मैं नहीं रोगहिन, ते कुतिया हरस। ते कुतिया। ते कुतिया तो डौका कुतिया, डौका, तो डौका तो मोरे नहीं कहो जो। ते कुतिया तो दाई ददा कुतिया बस। मोर दाई ददा नहीं रे किसबिन, तोर दाई ददा कुतिया। मोर दाई ददा नहीं, तोर पूरा खानदान कुतिया, पूरा परिवार कुतिया, तोर पूरा गांव घर कुतिया हरे। भग कुतिया में लेते निकल नहीं तो मोर आँखी के सामने दिख मत, नहीं तो तोर मार मुरा दूं मैं। भग कुतिया, हम तोर घर में नहीं रहन, तोर का मुंह लगबो, बस सौना घर में जाथन, जाथन। बिकट बखान देस बहिनी अपन बहू ला, कहीं जहर महुरा खा खुआ दिही का? जात हूँ मैं, देख के आवत हूँ। मरन दे ना, हमला का करना है। तो कुतिया लंपट दादा के हा, तो कुतिया कुतिया कहास, मैं कते मेर कुतिया दिखथों तेला। ते कुतिया किथस बहू, ते आहस नहीं, हाँ। त तोला आनी बानी कहाय वो, हागे ल खाथे, हाँ। चरकट्टी, हाँ। लंपट, लंखर कहे हे वो। अतेक बड़े बड़े बात बोले हे मोला। तो? ओकर हिम्मत कैसे होइस मोला बोले के? हाँ? ओह कहूँ मोर सास रहितिस नहीं, हाँ। त ओला मैं जाग नहीं अभी चंता मोर डर के। अब तेहा जान दाई कैसे करबे अउ का नहीं करबे तेला, हम जावत हन। हाँ, तो एकर खैर नहीं, एक तो और ही या तो फिर मैं रहूँ। ये दीदी, ये दीदी हो। का होगे तोला? मैं तोला मनाय बर गे रहेंव वो। अउ उपराहा तुही ल उल्टा गारी देथे। वाह, मोर चड्डी ल चोरा पहिनथे चोट्टी हा किथे। सही में? त हमर बहू रहितिस नहीं दीदी, अउ मोला अइसने कितिस, त मैं अभी जाके ओला बदा बद मार डरतेंव वो, भगवान कसम। त महू ल तैं हा आंडू पांडू समझथस, देखबे ओकर मैं का हालत करहूँ मैं। देखे हँव तहूँ ला, कहीं त नहीं कर सकत तहूँ हा, भोकवी। मैं हा भोकवी नहीं हों यार, तैं सोचत रहिबे, अउ चड्डी चड्डी कहत रहिस ना, देखाहूँ चड्डी। नहीं दीदी, नहीं वो, मोला झन देखा, जा उही ल देखाबे। कुतिया मोला कुछ भी बोले हे ना, आज तो ओकर खैर नहीं हे। जात हँव मैं, ओकर तो आज देख लूँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। अउ तैं हा मोला चड्डी चोराथे कहिथे? तैं पहिली कहे, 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 तैं कहे, तैं कहे, तैं कहे। ए मन तो झगरा होवत हे, इखर घर के सामान ला जात हँव मैं चोराहूँ। हाँ, चल। मउहा दारू पी के बसंती बदनाम होगे रे। तेकर दई के भगवान कसम, मन, मन, मन तार, तार, तार होगे रे। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम दे। कइसे भौजी? के महीना चलत वो? कइसे ओवरलोड दिखथस? अबे काय करत हो बे? पूरा घर के सामान ला चोरा के लेगत हे हा। आओ ना बे। पिरागे, पिरागे, पिरागे। बे, अरे, तुमन ला कहीं समझ में आथे बे? दूसर के बात में आके साले तुमन झगड़ा होत हो। देख, तुम्हर घर के सामान ला चोरा के लेगत हे अउ इती तुमन झगड़ा होत हो। नान तो लौड़ी रे। मुंगरा मुंगरा गा राजा, मुंगरा मुंगरा गा राजा, मुंगरा मुंगरा गा राजा, मुंगरा मुंगरा। मुंगरा मुंगरा गा राजा, मुंगरा मुंगरा गा।